संगवारी हो, बवंडर आतंकवादी के हमन तीसरा नाम। बवंडर हा आवत हवे कै तारीख के? जय जोहार सगा मन, आज हमन बात करबो हमर छॉलीवुड इंडस्ट्री में फिर से बवंडर ह एंट्री ले चुकिस हे। अथवा हमन बात करबो कुछ यूट्यूबर अउ पत्रकार मन के ऊपर में किरण करण चौहान के बदनामी के आरोप लगिस हे। संगवारी हो, जो तीनों झन के हमन के वीडियो के क्लिप ला उठा उठा के डालत हे, ओमन से भाई हमन के रिक्वेस्ट है। तो यही बात खतम नहीं होवत हे, हमर छत्तीसगढ़ फिल्म जगत में जेमन अपडेट देथे, ओमन तीनों यूट्यूबर मन मिल के, जेमन नवा नवा यूट्यूबर मन हई, जेमन ओमन कर क्लिप ला उठा के यूज करथे, यूट्यूब में डालथे, ओमन बर का जरूरी सूचना देहिन। तो सगा मन, आवा बढ़थन हमन खबर के तरफ। मैं हूं सीजी की खबरी। अगर आप मन के ऐसे दिलचस्प और इंटरेस्टिंग वीडियो देखना है छॉलीवुड एवं छत्तीसगढ़ के बारे में, तो सीजी की खबरी यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लेवा। अब चला बढ़थन हमन खबर के तरफ। तो सबसे पहले हमन बात करबो कुछ यूट्यूबर भाई और पत्रकार मन के ऊपर में किरण करण चौहान के बदनाम करे में ओमन के हाथ है, ऐसे कह के ओमन के ऊपर में आरोप लगिस है। काबर कि आज मोर दिल ह बहुत ज्यादा दुखे हे, ठेस पहुंचे हे। काबर? आप मन देखो। काबर मोर जिंदगी ला ऐसे बर्बाद करत हे मन? मैं तो एमन ला जानों भी नहीं, फिर काबर मोर इज्जत ला ऐसे उछालत हे? एक गरीब छत्तीसगढ़िया के बेटी हूँ, तेकर लिए अतना सस्ता हो गए हे का मोर जीवन हा, मोर इज्जत हा, जे मन ऐसे बदनाम करत हे, मोला ऐसे लिख के डालत हे? कोई भी यूट्यूबर हो या पत्रकार हो या फिर कुछ भी हो, लेकिन दो पैसा कमाए बर काकरो इज्जत के साथ खिलवाड़ करना नहीं चाहिए, काबर कि ये सरासर गलत बात है। तो ये बात पर कौन कौन सहमत है, अपन राय ला कमेंट में जरूर बता के जाहू। संगवारी हो, जो तीनों झन के हमन के वीडियो के क्लिप ला उठा उठा के डालत हे, ओमन से भाई हमन के रिक्वेस्ट है हाथ जोड़ के। संगवारी मन, जेन मन दूसरे झन यूट्यूबर मन कर वीडियो क्लिप ला उठा उठा के डालथा, ओमन सावधान हो जावा, ध्यान से सुन लेवा एमन का कहत हैं। का करे बर पड़ही मितान? पहले आप क्रेडिट देता होगा, क्रेडिट। मोर वीडियो उठा उठा के डाला भाई, कोई प्रॉब्लम नहीं है। अगर मोर वजह से कोनो भलाई होवत हे तो मैं छूट देता भाई, मोर चैनल उठा के डाला, कोई प्रॉब्लम नहीं है। मोर बारे में बोला, कोई प्रॉब्लम नहीं। काबर आज पब्लिक मन के मया दुलार की वजह से आज यहाँ तक पहुँचे न। अगर हमार वजह से वो भाई मन के चैनल चलत हे तो हम काबर विरोध कर देना? काबर वो मन मेहनत करत हे अपन रोजी रोटी के लिए, सब्सक्राइबर व्यू पाए के लिए। अगर हमार वजह से हमार चैनल चलत हो भाई के तो प्रॉब्लम नहीं भैया, हमारा वीडियो उठा उठा के डाला भाई, हम लोग कोई प्रॉब्लम। तो भाई मन, अगर आप मन दूसरे झन के वीडियो क्लिप ला यूज करथा तो ये बात ला जरूर ध्यान रखियो, काबर कि ओमन कर वीडियो के लिंक ला डिस्क्रिप्शन में दे दिहो और ओमन कर वीडियो कर बारे में थोड़ा बहुत बता लिहो कि संगवारी हो, मैं ये कहना चाहत हूँ, जो ये वीडियो डालथे एमन, आधा अधूरा तो डालथे क्लिप छोटे छोटे काट काट के। अब ओकर से का है, एकदम निगेटिविटी ज्यादा इतना फैलथे। अब सच्चाई का है, कैसे कि अब जनता मन ला कैसे पता चली बता कि हाँ, ओमन वीडियो तो उठा के ला ले, लेकिन वो वीडियो का असल में काखर है, जनता मन तो सच्चाई जानना चाहिए, है ना? भाई मन, अगर मैं क्लिप यूज करे हो ते वीडियो कर फुल वीडियो देखना चाहता, तड़फड़ छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल में जाके फुल वीडियो ला देख सकत हा। अगर एहू ले आप मन के परेशानी है तो मोर डिस्क्रिप्शन में एकर लिंक मिल जाही, आप मन उहाँ से भी जाके फुल वीडियो ला वॉच कर सकत हा। तो सगा मन, बढ़थन हमन अगला खबर के तरफ। तो एक खबर में हमन बात करबो, हमर छत्तीसगढ़ फिल्म जगत में बवंडर हर एंट्री ले चुकिस है, यानी अमलेश नागेश भैरा काका हर 17 अप्रैल के ओकर गुइयां 2 फिल्म कर रिलीज होवत है ट्रेलर, तो ओही ला देखे बर आत है श्याम टाकीज रायपुर में। तो आप मन बिल्कुल जाके मिल सकत हा, गोइठ बात कर सकत हा। तो सबो झन भाई यूट्यूबर दादा मन, आप मन भी जाके मिल सकत हा। तो संगवारी मन, आप मन के लगत होही ये भोंदू हमन के लबारी मारत है, पर ऐसा नहीं हो, काबर कि मैं बगैर सबूत के कभी वीडियो बनाहूँ नहीं। तो आप मन के पता होही अभी के डेट में फिल्म जगत के जेमन अपडेट देथे, ओ है सीजी के लाइव, तड़फड़ छत्तीसगढ़, डियर मितान, ये सब झन देथे। तो यही तीनों भाई मन एक साथ में मिल के मन वीडियो बनाइन है। त संगवारी हो, बवंडर आतंकवादी के हमन तीसरा नाम। बवंडर हा आवत हवे कै तारीख के? अमलेश नागेश के एंट्री हो गए संगवारी हो, 17 तारीख के आवत है दादा। 17 मतलब खतरा। सब यूट्यूबर भाई मन आप मन आवा रायपुर में, कंटेंट मिलत है नया वाला। लेटेस्ट न्यूज है, रायपुर में कौन रहने वाला है? लेटेस्ट न्यूज नहीं काका, 7 करोड़ के सवाल है। श्याम टाकीज में है, गुइयां पिक्चर के ट्रेलर देखा। 17 अप्रैल के गुइयां 2 फिल्म के ट्रेलर लॉन्च होवत है, तो अमलेश नागेश तो जरूर आही वहां पर। अगर आप मन ओकर संग जाना चाहत हा, भेंट मुलाकात करना चाहत हा, तो बिल्कुल जाके कर सकत हा। तो भाई मन, बता देवा आप मन के आज के छोटे से अपडेट के वीडियो कैसे लगिस। अगर थोड़ा सा भी अच्छा लगत होही तो लाइक कर देवा, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लेवा। तो मोके मत भुलाहू, मैं हूँ तोर सीजी की खबरी। जय जोहार।